ఓం శ్రీ మహాగణాధిపతి నమ శ్రీ గురుభ్యో నమ శ్రీ మాత్రే నమ శ్రీ శివ మంగళాష్టక నమశివాయచ ఐశ్వర్య ఐశ్వర్యప్రదాతగా శ్రీ శివుడు ప్రతీతి ఆయన భక్త సులభుడు మంగళాకారుడు వివిధ నామాలతో శోభీలతో చేసిన ఈ శివ మంగళాష్టకాన్ని భక్తితో పఠించిన లేదా విన్న సర్వ రోగాలు సర్వ దుఃఖాలు హరించబడతాయి సర్వాభీష్టాలు సిద్ధిస్తాయని పెద్దలు చెప్పారు శుభమస్తి మీరు మొదటిసారిగా నా ఛానల్ చూస్తున్నట్టయితే మీరు సబ్స్క్రైబ్ చేసుకుని అందరికీ షేర్ చేసి సహకరించండి నా ఛానల్లో ఆల్రెడీ వివిధ స్తోత్రాలు చేసి పెట్టాను వాటిని విని భగవంతుని కృపకు పాత్రలు కండి వివిధ రకాల ప్రయోజనాలను పొందండి థ్యాంక్ యూ శ్రీ శివ మంగళాష్టకం భవాయ చంద్రచూడాయ నిర్గుణాయ గుణాత్మనే कालकालाय रुद्राय नीलग्रीवाय मङ्गलम् वृषारूढाय भीमाय व्याघ्रचन्माम्बराय च पशूनां पतयेतुभ्यं गौरीकान्ताय मङ्गलं भस्मोद्धूलितदेहाय व्याळयज्ञोपवीतिने रुद्राक्षमालाभूषाय व्योमकेशाय मङ्गलम् सूर्यचन्द्राग्निनेत्राय नमः कैलासवासिने सच्चिदानन्दरूपाय प्रमदेशाय मङ्गलम् मृत्युञ्जयाय साम्बाय सृष्टिस्थित्यन्तकारिणे त्र्यम्बकाय सुशान्ताय त्रिलोकेशाय मङ्गलं गङ्गाधराय सोमाय नमो हरिहरात्मने उग्राय त्रिपुरघ्नाय वामदेवाय मङ्गळम् सद्योजाताय शर्वाय भव्यज्ञानप्रदायिने ईशानाय नमस्तुभ्यं पञ्चवक्त्राय मङ्गळं सदाशिवस्वरूपाय नमस्तत्पुरुषाय च अघोराय च घोराय महादेवाय मङ्गलम् श्रीचामुण्डा प्रेरितेन रचितं मङ्गलास्पदं पश्याभीष्टपदं शम्भो यः पठेन्मङ्गलाष्टकम् इति श्रीशिवमङ्गलाष्टकम् यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं हीनन्त यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देवा प्रसीद परमेश्वरा సర్వం శిసివా అర్పణమస్తు